हरे श्री गुरुपवनपुरवदे पाहि मां पाहि। हरे श्री गुरुपवनपुरवदे पाहि मां पाहि। मङ्गलं मङ्गलाकान्त तव वक्षस्थलस्थिता मङ्गलं प्रार्थमानस्य करोतु मम मङ्गलं त्वमेव मङ्गलाकान्त लोकमङ्गलकारक मङ्गलं ते प्रवक्ष्यामि मम मङ्गलहेतवे नारायणाय हरये सृष्टिस्थित्यन्धकारिणे गुरुवादपुरीशाय विश्वरूपाय मङ्गलम् शङ्खचक्रगदा पद्म माला कौस्तुभधारिणे गुरुवादपुरीशाय विष्णुरूपाय मङ्गलम् प्रलयाब्धिचरायास्तु नमो वेदविकासिने गुरुवादपुरीशाय मत्स्यरूपाय मङ्गलम् लक्ष्मीनाथाय शान्ताय नमो मन्धरधारिणे गुरुवादपुरीशाय कूर्मरूपाय मङ्गलम् सिद्ध्युद्धारविहाराय हिरण्यप्राणापहारिणे गुरुवादपुरीशाय क्रोधरूपाय मङ्गलम् प्रह्लादरक्षकायास्तु दैत्यप्राणापहारिणे गुरुवादपुरीशाय नारसिंहाय मङ्गलम् वामनाय नमस्तुभ्यं बलिदर्पापहारिणे गुरुवादपुरीशाय यज्ञरूपाय मङ्गलम् वल्यर्पितपदाब्जाय क्रान्तत्रिभुवनाय च गुरुवादपुरीशाय विश्वरूपाय मङ्गलम् नमः परशुहस्ताय केरलोद्धारकाय च गुरुवादपुरीशाय भार्गवायाद्य मङ्गलम् नमः कोदण्डहस्ताय दशग्रीवान्तकाय च गुरुवादपुरीशाय रामचन्द्राय मङ्गलम् बालगोपालवेशाय पूतनामोक्षदायिने गुरुवादपुरीशाय गोविन्दायास्तु मङ्गलम् वरभट्टाद्रिवन्द्याय वातरोगनिवारिणे ज्ञानप्रदाय देवाय वादेशायाद्य मङ्गलम् दयासाराय सौम्याय मम रोगापहारिणे सर्वरोगापहाराय वादेशायाद्य मङ्गलम् मया वन्द्याय नित्याय जगत्कारणमूर्तये मम तापविनाशाय जागरूकाय मङ्गलम् नारायण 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 നാരായണ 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 സദാ സർവത്ര ഗോവിന്ദ നാമ സങ്കീർത്തനം ഗോവിന്ദ ഗോവിന്ദ